आकाशवाणी। खबरां नरेश शर्मा कोला। बालासोर च कोरामंडल एक्सप्रेस रेलगड्डी हादसे च मरने आह्लें दी गिनतरी 233 पुज्जी गेई ऐ। रेल मंत्री होरें राहत सहायता दी घोशणा कीती ऐ ते हादसे दी उच्च स्तरै दी जांच दे आदेश जारी कीते न। राष्ट्रपति ते प्रधानमंत्री होरें इस दर्दनाक रेल हादसे पर डूंह्गा दुख ते अफसोस प्रकट कीता ऐ। गृह मंत्री अमित शाह होरें हाड़ प्रबंधन लेई त्यारियें दा जायजा लैता ऐ। केंद्र सरकार ने तुअर ते मांह् दी दालें दे भंडारण दी सीमा लागू कीती ऐ तां जे काला बजारी ते जमाखोरी पर रोक लग्गी सकै। भारत ने मेद जताई ऐ जे चीन उत्थै कम्म करा करदे भारती पत्रकारें गी चीन च लगातार रेहियै कम्म करने दी सुविधा देना जारी रक्खग। हून खबरां तफसील कन्नै। रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें जंदी रातीं ओडिशा दे बालासोर च कोरोमंडल एक्सप्रेस रेलगड्डी दे पटरी सवां उतरी जाने आह्ली घटना दे उच्च स्तरै दी पड़ताल दे आदेश दित्ते न। श्री वैष्णव होरें आखेआ जे एह् हादसा मंदे भागें आह्ला ऐ ते जि'यां गै मंत्रालय गी एह्दे बारै पता लग्गा, बचाऽ कार्रवाई शुरू करी दित्ती गेई। हादसे करियै रेलवे प्रशासन ने बक्ख-बक्ख स्टेशनें पर केई रेलगड्डियें गी नियंत्रित करियै रक्खेआ। रेलवे ने केई रेलगड्डियें गी रद्द करी दित्ता ते केइयें दे रस्ते बदली दित्ते। इस रेल हादसे च मरने आह्लें दी गिनतरी 233 तोड़ी जाई पुज्जी ऐ ते 900 कोला मते लोक घायल होई गेदे न। ओडिशा दे मुक्ख सचिव प्रदीप जीना होरें आखेआ ऐ जे मरने आह्लें दी गिनतरी बधने दी आशंका ऐ, की जे हादसे आह्ली थाह्रा पर एल्लै लोकें गी बाह्र कड्ढने दी कार्रवाई चला करदी ऐ। रक्षा बल, एनडीआरएफ ते ओडीआरएफ समेत ओडिशा ते पश्चिम बंगाल सवां बचाऽ टीमां कम्म करा करदियां न। घायलें दे बालासोर मैडिकल कालेज ते अस्पताल दे नेड़े दे होरनें अस्पतालें च इलाज चला करदा ऐ। नेड़े दे जिलें चा बाद्धू डाक्टर ते एम्बुलेंसां आंदियां गेइयां न। तोआईं ओडिशा दे मुक्खमंत्री नवीन पटनायक होरें अज्ज राज्य च इक दिनै दे शोक दा ऐलान कीता ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें बालासोर च होए दे रेल हादसे च जानी नुकसान पर अफसोस ते दुख प्रकट कीता ऐ। उ'नें राहत अभियान दी कामयाबी ते जख्मियें दे तौले ठीक होने दी कामना कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे ओडिशा च होए दे रेल हादसे करी ओह् बड़े आहत न। उ'नें आखेआ जे इस दुख दी घड़ी च ओह् सोगी परिवारें कन्नै न। गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे इस रेल हादसे करी उ'नेंगी डूंह्गा दुख पुज्जा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मृतकें दे परिवारें लेई 2-2 लक्ख रपेऽ दी राहत सहायता प्रधानमंत्री राहत कोष थमां देने दी घोशणा कीती ऐ। उ'नें जख्मियें गी 50-50 ज्हार रपेऽ देने दी घोशणा बी कीती। रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें बी हादसे दे प्रभावितें लेई राहत सहायता दी मंजूरी दित्ती ऐ। मृतकें लेई 10-10 लक्ख रपेऽ, गंभीर तौरा पर जख्मियें लेई 2-2 लक्ख रपेऽ ते दूए जख्मियें लेई 50-50 ज्हार रपेऽ दी राहत सहायता देने दी घोशणा कीती गेई ऐ। रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें अज्ज बडलै बालासोर, ओडिशा च रेल हादसे आह्ली थाह्रा दा दौरा कीता। इस थाह्रा कल त्रै रेलगड्डियें दे टकराने करी हादसा होआ हा। रेल मंत्री होरें पीड़ितें लेई राहत सहायता दी घोशणा बी कीती ऐ। मृतकें दे परिवारें गी 10-10 लक्ख रपेऽ, गंभीर तौरा पर जख्मियें गी 2-2 लक्ख रपेऽ ते होरनें जख्मियें गी 50-50 ज्हार रपेऽ राहत सहायता देने दी घोशणा कीती ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें औंदी बरसांती आह्ली रुत्तै च हाड़ें दे प्रबंधन दी त्यारियें दा जायजा लैने लेई कल नमीं दिल्ली च इक उच्च स्तरै दी मीटिंग दी अध्यक्षता कीती। उ'नें मुल्खै च हाड़ें दी स्थाई समस्या दे असर गी घट्ट करने गितै व्यापक ते समावेशी नीति त्यार करने सरबंधी लम्मी अवधि आह्ले उपाएं बारै बी चर्चा कीती। श्री शाह होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई तैह्त आपदा दौरान जानी ते माली नुकसान गी घट्टोघट्ट करने च मदाद लेई आपदा प्रबंधन दे क्षेत्र च कोशिशां कीतियां जा करदियां न। शाह होरें अगले ब'रै मार्च तोड़ी इक व्यापक साफ्टवेयर त्यार करने दा बी निर्देश दित्ता ऐ। भारत सरकार ने इक आदेश जारी करदे होई दालें दे भंडार दी सीमा तैऽ कीती ऐ। एह् आदेश थोक परचून विक्रेताएं दे कन्नै-कन्नै मिल मालकें, बड्डे विक्रेताएं ते आयातकें पर बी लागू होग। इस कार्रवाई दा मकसद तूर दी दाल, मांह् दी दाल ते होरनें दालें दी उपलब्धता गी बनाई रक्खना ते कालाबजारी पर रोक लाइयै कीमतें गी काबू च रक्खना ऐ। कल्लै थमां लागू होए दे इस आदेश तैह्त थोक विक्रेताएं लेई सभनें दालें दे भंडार दी सीमा 200 मीट्रिक टन, परचून विक्रेताएं लेई 5 मीट्रिक टन ते बड्डी चेन आह्ले विक्रेताएं दे डिपुएं लेई 200 मीट्रिक टन तैऽ कीती गेई ऐ। मिल मालकें लेई दालें दे भंडार दी सीमा पिछले 3 म्हीनें दे उत्पादन जां सालाना उत्पादन क्षमता दा 25%, जेह्ड़ी बद्ध होऐ, तैऽ कीती गेई ऐ। आयातकें गी कस्टम दी मंजूरी मगरा 30 दिन दे बाद भंडार रक्खने दी आज्ञा होग। भारत ने मेद जाहिर कीती ऐ जे चीन दा प्रशासन चीन समां कम्म करने आह्ले ते उत्थुआं खबरां भेजने आह्ले भारती पत्रकारें दी बरोबर उत्थै मौजूदगी बनाई रक्खने च स्हूलत उपलब्ध कराग। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें मीडिया दे सोआलें दा परता दिंदे होई आखेआ ऐ जे दौनें मुल्खें इस बारै इक दूए कन्नै संपर्क बनाए दा ऐ। उ'नें आखेआ जे चीनी पत्रकारें समेत सब्भै विदेशी पत्रकार भारत च बिजन कुसै हद्द जां मुश्कल दे पत्रकारिता कन्नै जुड़ी दियां गतिविधियां ते खबरां कवर करा करदे न। तुआईं चीन च कम्म करने आह्ले भारती पत्रकारें गी केई मुश्कलें दा सामना करना पवा करदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर 4 कोला 9 जून तोड़ी सूरीनाम ते सर्बिया दा दौरा लाङन। दौरे दे पैह्ले गेड़ च राष्ट्रपति होर 4 सवां 6 जून तोड़ी सूरीनाम दी यात्रा करङन। यात्रा दे दूए गेड़ च राष्ट्रपति होर 7 सवां 9 जून तोड़ी सर्बिया दा दौरा लाङन। इस दौरे दौरान ओह् केई प्रोग्रामें च शामल होङन। केंद्र सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होर जी20 सेह्त कार्य समूह दी त्री मीटिंग च हिस्सा लैने लेई हैदराबाद पुज्जी गे न। मीटिंग कोला पैह्लें ओह् अज्ज टीकें मुतल्लक शोध ते विकास प्रोग्राम च शामल होङन। हैदराबाद भारत दी जी20 दी अध्यक्षता तैह्त सेह्त सरबंधी कार्य समूह दी मीटिंग दी मेजबानी करा करदा ऐ। मीटिंग लेई मते सारे विदेशी डेलीगेट बी हैदराबाद पुज्जी गे न। जम्मू कश्मीर राजभवन पासेआ कल तेलंगाना दा राज्य दिवस मनाया गेआ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें इस मौके पर आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम दी प्रधानता कीती, जेह्दे च तेलंगाना थमां विशेष परौह्ने दे तौरा पर सद्दे गेदे विद्यार्थी ते मशहूर शख्सियतें हिस्सा लैता। त्री खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम्स दा अज्ज सं'ञा समापन होआ करदा ऐ। समापन समारोह वाराणसी च आईआईटी बीएचयू दे टेक्नो स्टेडियम पैविलियन मैदान च होग। उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्री खेड्ड मंत्री अनुराग सिंह ठाकुर ते खेड्ड राज्य मंत्री निशित प्रमाणिक होर समापन समारोह च शामल होङन। लंदन च खेड्डे गेदे एफआईएच प्रो लीग टूर्नामेंट च भारती मर्दें दी टीम ने बेल्जियम गी 5-1 कन्नै र्हाई दित्ता। कप्तान हरमनप्रीत ने खरी कारकर्दगी दस्सी ते भारत गी जित्त दोआई। मिडफील्डर विवेक सागर प्रसाद ने पैह्ले मिंट च भारत गी बढ़तरी दोआई। अमित रोहिदास ते दिलप्रीत सिंह ने बी गोल कीते। भारत दा कल ग्रेट ब्रिटेन दी टीम कन्नै मुकाबला होग। मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी फ्ही। बालासोर च कोरामंडल एक्सप्रेस रेलगड्डी च मरने आह्लें दी गिनतरी 233 पुज्जी गेई ऐ। रेल मंत्री होरें राहत सहायता दी घोशणा कीती ऐ ते हादसे दी उच्च स्तरै दी जांच दे आदेश जारी कीते न। राष्ट्रपति ते प्रधानमंत्री होरें इस दर्दनाक रेल हादसे पर डूंह्गा दुख ते अफसोस प्रकट कीता ऐ। गृह मंत्री अमित शाह होरें हाड़ प्रबंधन लेई कल त्यारियें दा जायजा लैता ऐ। केंद्र सरकार ने तूर ते मांह् दी दालें दे भंडारण दी सीमा लागू कीती ऐ तां जे कालाबाजारी ते जमाखोरी पर रोक लग्गी सकै। भारत ने मेद जताई ऐ जे चीन उत्थै कम्म करा करदे भारती पत्रकारें गी चीन च लगातार रेहियै कम्म करने दी सुविधा देना जारी रक्खग। इस बुलेटन च बस इन्ना गै।